गोंद कतीरा एगो प्राकृतिक गोंद ह जवन एस्ट्रैगलस परिवार के अलग अलग पौधा के रस से मिलेला। एकर इस्तेमाल भोजन अवुरी दवाई के रूप में होखेला काहेकि इ बहुत पौष्टिक होखेला अवुरी एकरा से स्वास्थ्य के बहुत फायदा होखेला। आई जानल जाव की गोंद कतीरा केतना पौष्टिक होला आई कैसे मदद करेला। फाइबर से भरपूर गोंद कतीरा में फाइबर होखेला जवन की मल त्याग के नियंत्रित करेला, कब्ज के रोकेला, अवुरी पाचन के सही राखेला। एकरा के आहार में शामिल कईला से दिन के फाइबर के जरूरत पूरा हो सकता। प्रोटीन के एगो बढ़िया स्रोत गोंद कतीरा में बहुत सारा प्रोटीन होखेला जवन की शरीर के ऊतक के निर्माण अवुरी मरम्मत में मदद करेला, मांसपेशी के विकास में मदद करेला, अवुरी स्वस्थ रहेला। शाकाहारी लोग खातिर आहार में प्रोटीन के जोड़े के एगो बढ़िया तरीका बा। मिनरल से भरपूर एकरा में कैल्शियम, पोटेशियम, मैग्नीशियम, अवुरी आयरन जैसन खनिज होखेला जवन की हड्डी के स्वस्थ राखे में मदद करेला। तंत्रिका अवुरी मांसपेशी के गतिविधि के समर्थन करेला, ब्लड प्रेशर के नियंत्रित करेला, अवुरी पूरा शरीर में ऑक्सीजन के परिवहन करेला। लो कैलोरी गोंद कतीरा में कैलोरी कम होखेला जवन की वजन प्रबंधन में मदद करेला। एकरा से आपके पेट भरल महसूस होखेला। जवना के चलते ज्यादा खाना कम होखेला। जवना से वजन घटावे में मदद मिलेला। प्रीबायोटिक गुण गोंद कतीरा में प्रीबायोटिक गुण होखेला जवन की आंत के स्वस्थ राखे में मदद करेला, पाचन में मदद करेला, अवुरी प्रतिरक्षा में सुधार करेला। एंटीऑक्सीडेंट से भरपूर एकरा में फ्लेवोनॉइड अवुरी पॉलीफेनोल होखेला जवन की दिल के बीमारी, कैंसर, अवुरी सूजन जैसन स्थिति के रोके में मदद करेला। गोंद कतीरा पोषक तत्वन के खजाना आ एकर स्वास्थ्य खातिर कई गो फायदा होला। इ पाचन में सहायक होखेला, अवुरी आंत के स्वस्थ राखेला। एकरा में फाइबर, प्रोटीन अवुरी जरूरी खनिज होखेला। गोंद कतीरा के अपना रोजमर्रा के जीवन में शामिल कईल आपके स्वास्थ्य अवुरी ऊर्जा के बढ़ावे के एगो आसान अवुरी कारगर तरीका हो सकता।